साजे साजे समझा दे। अब हम ना ठोक लब, तुम्हें ठोकबे जाने दे। हमें हाथ लगाए तो काट डाएं हम। बासन धो लें। देख तो रे भगवान, पानी बरस गओ, सब जगह कीचड़ पिचड़ और हो गओ। ना तो ढंग से सो पाएं, ना कछु बना पाएं। पानी तो और अब गिरने तो। उनको नहीं पता कहाँ गए। उन्हें दिखात कछु नहीं कि खेत एत भी है, कछु जोतने बेने हैं कि कछु करने हैं। कैसे हैं? आए ना तो हमें अच्छे से सुधार देने, कितने आए अपने मन के। नामा पक्के फिर चलत। ले भौजी जाओ, मौज हमारी बिटिया। कहाँ तुम जे लुका के रख दी थो? लुका के तो दिखात तो है नहीं, उतई तो रखी थी। हाँ दिखाया कौन, तुम्हारी आँखन से दिखात, मोरे कौन है आए, हम पे तर रहे हो ना, ओ भैया कहाँ गए? मोए है पतो, हम ला भैया को ठेका। कैसे आओ तुम, तुम्हें कछु नहीं लगत अपने मन से कि तुम हमारी भाभी से ऐसो बोलने आओ? ऐसो का बोलने आओ, तुम्हारी बिटिया कहाँ रखी आई थी सो? तो धोने दे रहे। धो तो जल्दी। तो हम जो कह रहे कि हमें धोने नहीं है। और जल्दी होई जे, तई जाबो खेत में बन जाने। हाओ, तो भैया तो पता नहीं है कहाँ घूम रहे, कहाँ नहीं, फिर भी लगे हैं। भैया से हमें कछु नहीं लेने, हम अपनो है सब है आनंद है। आय हाय, अब तुम्हारा हिस्सा होन लगो। दूध के दांत तो टूटे नहीं है, हिस्सा बटन लगो तुम्हारा। हमें कछु नहीं लेने देने, हम जा रहा, ठीक है। आओ, चली जाओ। जे देखे, जे हुए अपने मन के, ऐसी बड़ो है, सो अपने मन को राजा है, ऐसी जो है, सो जो। चिल्ला तो देख, कैसो है, जैसे मैं बैठे बैठे खवाऊँ तो जो है। जब से देरी लात मारी बैठ के, तो 1 मिनट नहीं मिलो खाए। हाँ, कहाँ गए, कहाँ नहीं गए, नहीं दिखात कछु नहीं। कि जुताई उताई करवा ले, कुआं बुलवा के कि का करने। आए हम बताई तो ना ढंग से। जो वादा है, जो वादा बिल्कुल वाजबे पे रह गओ। खुल जातो तो तय मैं बिगवाई देतो। राम राम बच्चा। राम राम दाऊ। बुआ कई? आओ। कितना मोई बोनी तो कह दे आए। बोनी तो भई जात ना, जब बुनछियो सो तो होन दो। अरे वो तो भौ जात, बुनछियो सो जैसे हो जा सो ट्रैक्टर लेके आ जाइए ते। आओ ट्रैक्टर तो हम लेते हैं। और डीजल पानी की व्यवस्था तो हो जाए। भाभी से कह दीजिए तो भाभी तो पैसा दे दे डीजल के लाने। आओ तो मैं घर मंगा ले। भाव तो बता दे, का भाव देते? वो जो सबके चले वही भाव हमारा चल जाए, कौन अलग से चल जाए। अरे 5 साल मैंने घसीटा के से जितवाओ तो सो घसीटा कत्तो के 800 को लो में। तो घसीटा ही पर चलवा लो तुम। काय भज्जा काय? अरे तुम्हें पता है कितनी महंगाई हो गई? ये तो भाव बताओ जात के नहीं बताओ जात है। हम तो 1000 को चलने दाऊ। अरे एक को तो ये चले आओ, आप से में कितना नहीं चले आओ है। अरे दाऊ में कछु बचत नहीं है, तुम्हें बता दिया, अगर तुम्हें 1000 में चलवाओ हो तो बताओ। 900 ले लीजिए, 900 ले लीजिए। कम हो दाऊ, सबके चला 1-1 हजार के, हम तुम्हारे लाने कह दीजिए 900 रुपया। अरे यार भज्जा यार, घर घरो बात तो ये सौ में कैसे का हो जी आए? चलो ठीक है, चल जाओ, रुपया से नगद लगे देखो। तो एत मिले तुम्हें नगद, मेरे से तुमने कहा ना पे पैसा तो एत मिले तुम्हें। जैसे ही बुनछियो हो तो हम आउत हैं, ठीक है? ठीक है भैया, ठीक है, मैंने कहा था। हाँ, भाभी से कह दियो तब जा मिले। अरे बिल्कुल कायदे ना से जाके, मैं तो भींज जाऊंगा बिल्कुल ठतो है। हाँ तो 3 घंटा तुम्हें दोए में बैठो रहने आवे। अरे हाँ, बैठो ना रानी आए तुम्हें दोए में। देख तो जंगा तंगा जो पानी जो चावे। इनसे कही थी कि खबर अपना छपवा लो ढंग से, तो इन्हें बिल्कुल दिखात कछु। और जो पानी बिल्कुल रुके को नाम नहीं ले रहा, फिर रुक तो जावे पन बीस रो। जंगा तंगा ले कीचड़ पिचड़, कीचड़ पिचड़। देखो तो ये पूरी बखी मच गई। अरे, आया बैठे उसी फंद के सी। आ गए अबे, टाइम में लगा हो ये सो आ गए हो, देखो तो जिन लड़का बिटियन खाए भीज गए पूरे। खेत पे गए थे। हाँ, खेत पे तुम तो गए हो, सुबह से जुटे हम तुम्हें ढूंढबे। बताया देखे आए, एक खेत में है बता, एक में नैया, एक में गपत है। और वो ट्रैक्टर हाँ कह रहा तू? ट्रैक्टर वाले से कह तो आए हम विनोद से। हैं। सो वो कत्तो के नगद लगे पैसा। सुन नगद लगे सो दे दइयो। दे दइयो? हाँ, पैसा दे दइयो। अबे मैंने तो दे दे, 2000 बेकार गए। कबे दे थे 2000? तोए बाप के मिले थे जो हैं, बे। बाप के, हमारे बाप के भरोसे बैठ रहे हो, तुम अपने बाप के भरोसे नहीं बैठो, है ना? हमारे बाप की पेंशन नहीं मिली अबे। दे दे तोए बाप के, कौन तो खा के भगे जात। खा के भागो या ना भागो, उमे से मिलने एक चुवन्नी नहीं। हमारे पापा ने हमें दई थी कि नाक की कील बनवा लइयो। तो एक काम करो कि वा खेती दई रन दो, हमें अपने मूल पे धन ने, ठीक है? ऐसी कौन है ना तुम्हारे, सो ये बात तो डरी थी, 20 साल से बिजुटी थी वो भी। अब नहीं रहने कछु नहीं, ठीक है ना? वो नहीं है और सब कछु करने ले लेगी भी पैसा। अपनी सुंदरता पे तो तुम पूरो ध्यान दे रही, लिपस्टिक लियो, आँखन के लाने काजर लियो, नई नई धुतियाँ लियो, चुइयाँ देखो, जैसे मायके जाने हुए। चुप रहो, जो कछु मैंने ना मायके से आए तो तुमने नहीं लेवा दो, ठीक है ना? खर्चा हो रहा कि नहीं हो रहा, चाहे ओते को होवे, चाहे एते को होवे, खर्चा तो बराबर हो रहा ना। हाँ, उसमें मैं बाप माता ही करवा रही हूँ, तुम्हें कछु बोले को हक नहीं है, ठीक है ना? हमें गए में एक जंजीर नहीं मिले पेबे। दई तो थी हमारे बाप ने, सो कहाँ डाल दई? तो बेचो तो, चाहे दारू पी लो, चाहे पहनो। हमने नहीं पी दारू वारू। हाँ, हमने पी थी, हम डरे थे होते हैं ना। वो तुम्हारा भज्जा है तो, सुबह आधा आ गओ तो गाने कि जीजा हम एक पग्गा पीने। अब तुम रहन दो, हमारे भैया के बारे में कछु ना कहो, ठीक है? तुम ज्यादा मुँह ना चलाओ। अबे इंदा है देखो जेल में, अबे खेत जुत जे तो जुत जे, नंतर फेर ना जुत पे। सही कही तुमने, नंतर कितो ड्रामा दिखाओ तू फिर नकटा फिर। तो पैसा दे दीजियो नकटा फिर नहीं। हाँ, उसे ले लेगी और चलो फिर, बिबवाने भी तो है। हम जाए बीज तलाशबे। हाँ। ट्रैक्टर बाबा आसू के संगे बैठ जाइयो, वो हमें नहीं दिखाओ कहाँ गाओ। हाँ, हाँ, इतना ही तो है। लुवा के तुम दो जने चले जाइयो। हाँ। हल्की कम गए, ट्रैक्टर आ जाए तो सुबह ही चले जाते हैं। अबे देखो जी, बाहर नहीं खड़ी। भौजी जल्दी आ जाओ, हमें दूसरी जगह भगत जाने, का तुम्हारे खेत भाई के लाने तो नहीं बैठे हैं। लाला, इतनी देर से आए तुम? चलो जल्दी, हमें दूसरी जगह भगत जाने। तो देखो, पानी तो बरस रहा, जुत जे। ट्रैक्टर पे ना हुआ है, अब उठो तो जुत जे, तुम वो आओ तो जल्दी से। हाँ, चलो। हाँ। अच्छा, जोत क्यों है? तो खेत ही पे तो चलो का, जब जुता का, ऐसे ही गेले में जुतन लगे। गेल में कैसे जुता? खेत पे जुते। बैठ जाओ बाजी। चलो भौजी, उतरो अब जल्दी। जो जे जोतने भौजी। हाँ, जो जे जोतने। जो तो सही है, तो बताऊँ तो बन जाने हुए। हाँ। भज्जा से जल्दी बीज मंगवा, जब तक हम कूड़ को आ रहे थे। हाँ। आओ तो। आ रहा है मैं। तो कम तो धस रहो। तुम्हें गप ना जे पुआ तो कल्टीवेटर धांस दो हमने। अच्छे से जोतो लाला, पैसा दे रहे थे, फ्री में नहीं करवा रहे। हमें इतना टाइम नहीं है कि तुम्हारा पुआ कल्टीवेटर धस जाओ, ट्रैक्टर धस जाए, कुछ का है। हाँ, तो तुम ढंग से करा जाओ, अपनो ही समझो लाला, पराओ ना समझो। हाँ, हाँ, अपनो ही समझो, काम को काम को ऊपर है, लाला तो। देख तो कित्तो तर रहा सा, जैसे फ्री में ना करवाओ तो नकटा से। हाँ भौजी, मेरे को तर रहा था, कम के कम खाए लगाओ तू। और का, देखो तो जितनो ही रहो ढंग से, भैया सो मैं उनसे बताने से ढंग से सुधार दे नकटा। हाँ। तना कब सही लगाओ उन्हें फाय। हाँ। कहाँ है, आए नहीं है बीज लेके? हमें नहीं है पता, बीज लेवे कर गओ तो। आ रहे होंगे, चलो देख रहे कैसे जोत रहे हो, ढंग से ना जोतो सो ढंग से समझा देना। अरे, तो कौन है जोते हो खेत? अरे, सुन तो। बंद कर दो। जो खेत कीने कही तोसे जोतबे की? भौजी ने कही हमसे जोतबे की। काहे? जो खेत हमाओ है। का तुम अपने मन से शर्म नहीं लगाता कि एक तो जेल में डरो, तो मैं जेल में जाने के ऊपर आ जाने, जे ऐसे चले आ रहे। अरे हम नहीं हते, सो चलो गओ वो जेल। काहे तुम का कर लेते? तुम अब हमें जानती नहीं ना। काहे का कर ले हो तुम? हमें हाथ लगाओ, वहाँ हो जाए। भाई, हमारी भौजी को अकेले समझ के मार लो। क्या रे? काहे तुम शर्म नहीं आता है? वहाँ हो जाए। तेनो हो। हो, चलो रे। ओ मत आई यार। वहाँ हो जाए। अरे, हमारी भौजी को मार ला। मार हमारी भौजी। अरे, पटको, रुक जा। पटको तो, पटको तो बंद में। ए, वहाँ हो जाए। मारो, मारो जल्दी। पकड़ो के हाथ पकड़ो। मार, मार। मार, मार रे। मार। ते अबे हमें जानत नहीं है। तो बाप को जानत हम। दलाली उठाए जाने तुम्हारी। गलत कर रहे रे तुमन, हमारा भज्जा आ रहा है जेल से छूट के, फिर बताएं। भाई, सब देख रहे हैं, नकटा जू पे रहो चुपचाप से। तो भज्जा होनी हमने कब हम। इसे बहाने हम। हाँ। पूरा परिवार ने पट जाना अगर ऐसे जिक्र है। तो तुमन कौन होई रे खेत जोन लावे लगे मोसे? हम आओ है। तो बाप को। चलो, ठीक है ना, चुपचाप से डरे रहो नकटा जू। चलो। अरे, अब तो हमें पकड़ लो, फिर बताएं। जल्दी चला, कहाँ तक करना? चलो भैया, चलो। अरे, ट्रैक्टर ना चला दे। चलो। सारे के ऊपर चढ़ा दो नकटा के, चलो। अरे, ट्रैक्टर ना चला। चलो, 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 चलो। अरे, ट्रैक्टर ना चला। जल्दी चलाओ। अरे, ट्रैक्टर ना चला। अरे, रुक जा, रुक जा, रुक जा रे। अरे, अरे, रुक जा। रुक ट्रैक्टर, बंद कर ट्रैक्टर, बंद कर। हमारे भज्जा का कसे, इन्हन का कस। कस के। भगवान। इन्हन का कस दे तो अज्जी। इन्हन का कस नहीं। बहुत ही लगा तो। फिर नहीं। रुक जा, हम इसका कस के बता। रुक जा, कैसो बांध तो कहे जो। अरे दाऊ गम खा जाओ, तुम लोग आई पे हाथ उठाए। भाग मार। नकटा अपने मन से। गम खा जाओ, अरे, पता है। खपरा बिक जाएगा, ऐसी मस्ती चढ़ी है नकटा जू। ज्यादा ना बोल, जा लाली छुट जा तो ही। हाँ। ए, दाऊ लोगन पे हाथ नहीं उठाउने, आओ दाऊ। ट्रैक्टर लेके जाते, किधर गई थी तो लेके दे। हम तो जा दाऊ, हम पे काहे गुस्सा हो? जा जल्दी ना, तो गिंडी क्या था तुम्हारी बेटा, जल्दी। अरे यार, हम जो के वतन पे हाथ नहीं उठाउने, आओ। अरे तू पे हाथ नहीं उठावे, चलो जा हमसे, हाँ। कर रहा है ना, सान को पूरा मस्त मुट्ठ मारने, 2 मिनट में रुको। गाय भाग जा हमसे, जो खेत हमारे बाप को है। हाँ। वो हमने का कही दिया बेटा, हम जेल काट के आपकी मुंडी काट दे तुम्हारी मुंडी। हाँ, तो बाप देख ले, तू दे। ए, देख ले, रुक जा, अपनी आयत जो खेत हमारा, हम ही बे। कितनी शेरनी बनी फिर रही थी। जल्दी चलो जा। हल्के में ले सकते हैं। ए? अपन का पे बोल जो। जा भाई, बे बने दूध तो आ, ट्रैक्टर भाई, बे। ट्रैक्टर बुलवा जल्दी। हाँ, बुलवा। हल्के में ले आवे जो, वो माँ छुलगा दे बांधा सो। इस लुगाई का तो बताऊं ने हमें। इतनी असाई गर्राने की नकटा। हटियन के साथ खपरा ना बिछवा दे ना, तो मैं भी फूला बाई नोई। और जो नहीं पता जो कहाँ चलूंगा। अबे बच गए मरद से सही में। दोई के दोई भैया कितनी फिर रहा मस्ती दे। लाला, तुम इते बैठी? आ गई भौजी तुम। हाँ, आ गए। माँ तो नहीं है उनने ज्यादा। नकटा न लगा दो तो सही में खा जा कच्चो। तुम का खा जाती, बे तुम्हें खा गए। तुम रांद तो धुला लाओ, तुम कहाँ भागे आए थे? हम भागे आते, हमें खुद अपनी जान की पई थी। भैया नहीं आया, पहले सब दोनों ने मार डालती सो, भैया उते बैठी रहा तो के बीज ले। ऊ खेत के चक्कर में एक आध की जाना चाहिए, छोड़ा ऊ खेत हो। ऊ नहीं छोड़ना लाला, ऊ तो अपनो सो अपना लेके रहने। तो तुम लेत रहो, चलो अब घर। चलो। अब देखो, खुला गओ बिल्कुल। अब ऐसो कहना ऐसे लगो तो बिल्कुल झे लगावे कि जैसे एक हफ्ता भए खबा इसने होई खा। भैया, काय भागे भज्जा? तुम घर में लुक के रह जाओ। अरे बीज मंगावे गओ तो मैं आए। हमें कैसे पता तो तुम्हारा विवाद भओ खेत है, नहीं तो हम ना जाते। का होगा, का होगा भज्जा? वो तो तुम्हारी लुगाई में बांध के दे, उने हमें मारो, उने भगा दओ। कीने? अरे जीसे तुम्हारा विवाद है, उधर ती पे हो। उसे इंदा से हतो, बता तो जेल में। अरे दाऊ, हमें ना खेत तुम्हारा जितने भगाओ, एक को दो ट्रैक्टर से तुम पहले। हमारी गाय वाय कितने बच जावे? अरे वो तो उन्हें दाई अच्छी मौत होती रही, खेत पे चले जाओ। ए यार। जल्दी जल्दी चलो भौजी, रिपोर्ट करने अपन हो। तो रिपोर्ट में का कर लो पुलिस ने? वो रिपोर्ट से नहीं मान लो कि जान से मार भी तबई मान है। हाँ, जान से तो ये मान लेने, बे दो भज्जा हैं। सो अपन भी तो हैं दो जने, हम मायके से बुला ले अपने भैया ना, सो हमारे भैया इतने अच्छे हैं कि गिंडा गिंडा काट दे, पता ना चले कहाँ हैं। ऐसे ही करने अब तुम्हें, गिंडा गिंडा काटने सान की। हाँ। ओ बे जोरा हंस के होते कुली नहीं का है। डरे तो राम जो अब चल रहे हैं ना अपन तनक देर में। हाँ। देखो तो नकटा ने कितना मारो, सब पूरे हाथ पाँव पे रहे लाला हमारे तो। हमें तो खुद सास के न मारो, और जब हज अबे तक नहीं आओ। हाँ, ये तो जमाने जब मर जाते अपन, और जमाने तो ही खा। हाँ, ऐसे ही हमें लगा है। और देखो तो लाला, जो कहा के भी ट्रैक्टर वाले आ गए, सो बचा ला, ना तो उगे तो अपना मार ही डाल, दूध माटी में गाड़ देने तुगे। तुम्हें तो ट्रैक्टर वाले ने बचा ला, हमें कौन ने नहीं बचाओ। अब देखो लाला, जित्तो बनो सो बचा तो ला, ना तो तुम्हें जाने से मार डाल तू। हाँ। अरे, का हो गए? कछु नहीं, जब कथा पूरी हो गई, जब तुम आए। का कथा हो गई पूरी, हमें नहीं पता सकत तो गड़बड़ दे के। हाँ, इतनो माओ उन्हें का, का बताऊँ ते, खचो खचो माओ तो। अब तुम है ना, इते है ना पंचायत ना छांटो, इतनी देर से का, अब ये तुम ले पाए। बीज को गोदाम नहीं खोलो तो को, जब भी गोदाम खोलो जब हम लेके आए। हाँ, जब हम उनके मूड खुल जाते जब आउते तुम आवे कहे, हाँ आ गए, जल्दी आ गए। खेत पे भगत गए थे, वो विनोद बोलो के खेत पे हती भाभी। उन नकटा आइंदा नहीं छूटी हमारे यहाँ नहीं हाँ। कब या छूटिया हो जो? आज ही तो छूटे हो, दो ही भैया ने कितो तो मारो, मार डालते बिल्कुल। इतना माओ के हमारी तो मुड़ी तो अबे तक पिरा रही। चल ले पकड़, जो बीज भीतर रख, चल। ऊके तो और आनो दिया एक बे। ओ आज साजे साजे समझा दे। अब हम ना ठोक लब, तुम्हें ठोक भी जाने होते। हमें हाथ लगा सो काट दाएं हम। चलो। चल। तें आओ तो ना इंदल, तो बियो तो हमें आज जान से मार रहे थे रे। मैं तो हते, मैं यही के माँ तो आ गए थे। तनक खुजात जे रे। हाँ। धीरे धीरे। हाँ। काय ते कैसे न कहे आओ? अरे तो मुँह ना पूछ। एक काम काजे भज्जा। बता। मैं और ज्यादा ना लाएगी। कह रे? अरे तुम्हें नहीं है पता। का होगा? जेल में चप्पल है जितनी, हाँ। इतनी मुसाई मिलती रोटी। इतनी मोटी रोटी? वो दवा के दो कानून का, ले खाओ ससुर, हाँ। अच्छा। हाँ। और इतने लठ देत, हाँ। और हमारे पोंद ठीक नहीं है। पोंद यही के माँ तो उकरूंगा बैठे। अच्छा। हाँ। मुँह ते बे नहीं जान देत, मुँह ते बे। हाँ। वही मैं मुँह ते नहीं आऊँ। ए, डरा गओ का ते? डराने नहीं है, कही है, हमने ज्यादा नहीं होना लगी। अरे अब की दे हम लाए लड़ाई तोई। ते माइयो मैं जेल जे, कि मैं जे। सुन लई? मैं कौन जी? ते फरार हो जज्जी ना? हाँ, दाई के पहले तो बाहर काटने हमें तो। उसका टकलो करना देख, मांस छोल रहा हमाओ। उसका टेंशन ना ले, एकदम जेल नहीं सही सो नहीं सही। ले अब तो छोटका दे। आओ। चलाते हैं, पानी चला। आओ। तुम कहा था अपने भैया ने लगा फोन? भैया नंजन खाई लगाऊं ने। वो सजियानो है अबे जेल काट के आओ सो। सो मैं भैया भी अच्छे से रहे ना, जो मस्ती 2 मिनट में उतरवा दे उनकी। अपन खां आराम से काम करने, जैसी बदमाशी उनने करी, उसी बदमाशी से अपन करें काम। चली आओ लाए थी। हाँ। जल्दी सपर ले। सपर तो रहा, उन्हें मुंह में माटी भर दी थी। निकवा ले हाँ भाई। अरे अंडा। हाँ। तैने आज फिर मोई घाय बाई पे हाथ उठा दओ, हैं? कीने हाथ उठा दओ? तैने वा ईने। ईने मोए जुआ से बांध के खचोट एक पैसे, पूछो इसे। तो खेत नहीं जोतबे देत तो अपनो। जब फैसला हो गओ तो फिर तुम हमारे खेत पे नियत काय के लाए डाए? लुगाई को फैसला हो गओ तो। तो फिर कैसो होए तो फैसला? काहे वो अपनो नोई खेत? 20 साल से भया है अपन। हैं? तना भगवान से डराओ के का कह दे तो फिर करत का हो? उतना यही के हमने ट्रैक्टर या ठर्रो तो खेत में ना आ जज्जो, फिर भी तुम नहीं माने। तुम्हारी तो जात नहीं माना। तुम रान तो धुला ला, अब तुम ढंग से सुधरना ना, सो गम खा जाओ। ये हमें पसंद नोन जाई की। देख, हम जो चाहत के आराम से सुलझा लो, समझ गए कि नहीं समझे? आराम से का सुलझा लो? तो नाव तो है के ली, कब्जा तो हमारा है 20 साल से। तो हमारे नाव है, हमारे बाप की जमीन, तुम काहे हड़प्पे चाहत बिल्कुल? हम कछु नहीं जानत, हम जोते हैं 20 साल से, तो हम कहें। वो बेबने हैं। हाँ। उतनी पे हमें जेल पहुंचाओ तो अब तो वो बेबे, अब तो वो ना छूटे। ठीक है, तो हम एसपी साहब ने जा रहे। जाओ, एसपी नहीं, कलेक्टर ने चले जाओ, जाओ, जो करने हो कर। सुनो, अब की दे आदमी मैं का तुम्हारे घर से, जो ध्यान धैन जो। हम तो क्या मारे जाए, जा ठाड़ी सुई खा मारा हो। उखा कह मारे, तोए मारे, ईखा तो टकला कह के पूरे गांव में घुमाऊ ने, जब हमारा बदलो पूरा हुज्जे। अपनी मताई में कर ले टकला, अपनी बहन हा कर ले नकटा। अरे हम तुम्हें बताएं, रुक जा। मोना चला तई के मोना लग, चल एसपी के लेके चला, चल। ए, ए, सुन हमारी सुन, हमारी सुन ले, नीत की बात सुन ले अब। आखिरी दाय। वो नाव है ना खेत? हमारे नाव है खेत। वो कब्जा हमारा है 20 साल से। हाओ। आधो खेत तैं जोत ले, आधो जोते हम। ऐसे कैसे जोते? जब तक जनानी न पे आई, जब तक। ना तो हमें दो ही चाने पे खेत, तो कर लो तुम, एसपी लो, कलेक्टर लो, लुगाए। चल ठीक है, बदल तो ना जाए अब ते। अरे हमारी जबान है, इखा समझा रज्जे, जब कतन्नी सी कैद मोलो। चल ठीक है, बाना बोले आज के बाद। हाँ, औकात से बात करेंगे हमसे। चल, उनके कामों लगने। हाँ। चल भज्जा सफाई। भैया रो जय राम जी की, हमें अपने दशरथ प्रसाद धनुषधारी। आज को जो हमारा वीडियो आप लोगन को कैसो लगो, वीडियो अच्छो लगो हो तो वीडियो को कर दो लाइक और चैनल है कर दो सब्सक्राइब। और हाँ भैया हो, खेत को हिस्सा बाट भाग 1 और 2 अगर आप लोगन ने नहीं देखो हुआ है तो अपने चैनल पे डरो है, तो जाके आप लोग देखो। और आप लोगन से एक निवेदन है कि आप लोग वीडियो देख लेत लेकिन सब्सक्राइब करबो भूल जात, तो सब्सक्राइब करबो नहीं भूल लें और ई वीडियो को अपने दोस्तन तक भेजबो भी नहीं भूल लें। और उनसे भी कह देने कि चैनल सब्सक्राइब ना करो हो तो चैनल कर लो सब्सक्राइब। कैसे वीडियो बनावे बहुत ज़्यादा मेहनत लग रही है, तो आप लोगन को जो स्नेह प्रेम है वो हमें कमेंट बॉक्स में देखबे का मिलबे और संगे सब्सक्राइब करबो ना भूलो। जय बुंदेलखंड, जय भारत माता।